जब मर्द चुप हो जाता है, इसका मतलब वो अंदर सबसे तेज रो रहा होता है। कैसे? बाहर से तो ठीक लग रहे हैं। नहीं, कभी ध्यान से देखना। जब मर्द को अच्छा लगता है या वो बहुत खुश होता है तो वो बहुत बोलता है, वो कभी चुप ही नहीं होगा। मर्द बहुत मासूम होता है। और अगर वो एकदम से चुप हो जाए, इसका मतलब वो अंदर से सबसे ज्यादा परेशान है। अगर आपकी लाइफ में कभी कोई साइलेंट हो जाए तो उससे एक बार पूछना जरूर, तुम ठीक हो ना? मैनू विदा करो, मैनू विदा करो। मैं अपने घर परिवार के बारे में बहुत कुछ सोच के चलता हूँ और फिर पता नहीं एकदम से दिल इतना रोता है और फिर मैं अपने आप को बहुत अकेला महसूस करता हूँ। जग से हारा नहीं मैं। भाड़ में जाओ ये समाज, बिना पैसा का तो अपना परिवार में इज्जत ना मिलेला। परिवार वाला एगो कसर ना छोड़ेला लड़का का ताना मारे में। आजकल जवान बेटी ना बल्कि बेरोजगार बेटा घर पर बोझ हो जाला। लड़का जन्म लेला पर लोग ऐसे ही खुश ना होला, ऐसे खुश होला कि चले गो परिवार का बोझ उठावे ला। कितना कमालो ये सभे पूछला, लेकिन के तरह कमालो ये केहू ना पूछला। समाज खाली तमाशा देखेला, एजा अपन लड़ाई खुद लड़े के पड़ेला। लड़का हमेशा दू जगह हार जाला, एगो अपना प्यार से, दूसरा अपना परिवार से। आधा आदमी के तो मौत ए तरह हो जाला जब ओकर पसंदीदा औरत बदल जाए। जब ओकर लड़का कह देला अतना कोयला का बावजूद भी कि तू हमरा खातिर कोयले का पड़ा। सच्चाई बा भाई। माई बाप अपना लड़का से खूब प्यार करेला, ओकरी हर गलती के माफ करेला, लेकिन जान तोड़ो कब तक? जबले वो लड़का के शादी ना भी रहला। शादी के बाद ओकर हर गलती गुनाह लागेला। माई बाप के ई लागेला कि अब हमर लड़का बदल गइल बा, ये अपना मेहरारू का बात सुनाता। बिना घर वाला के पूछल अगर मेहरारू खातिर कोनो सामान ले आ देला तब वो घर में महाभारत होखे लागेला। कुंवार पर जब लड़का कमात रहे तो ओकरी पैसा का कोनो हिसाब ना रहे। 30,000 भेजो, 25,000 भेजो, चाहे 10,000 रुपया भेजो, माई बाप ओकरा के खुशी से रख ले। लेकिन शादी भइला के बाद जब लड़का 30,000 के जगह पर 20,000 भेजला, 15,000 भेजला, कोनो कोनो महीना में कम ड्यूटी करला, तो माई बाप के ई लागला कि अब लड़का पैसा चुरावता और ये अपना मेहरारू के नामे जमा करता। माई बाप अपना लड़का के शक के नजर से देखे लागला, पूरा परिवार ओकरा के शक